रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी, रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी। मन ला मोर भाए राजा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला ना। चंपा निषाद आज हमर साथ जुड़े हे। तो चंपा निषाद के साथ हम सुग्घर गोठ बात करबो, जानबो ओखर अब तक के जो सफर रहिसे, कैसे रहिसे, काबर कि हम कई ठक इंटरव्यू में देख चुके हन कि एक छोटे से गांव से निकल के आज छत्तीसगढ़ में एक अलग पहचान बना हे सुर के साम्राज्ञी। आज ओखर हर कोई एक छोटे से भी गाना सुपर डुपर हिट हो जाथे। तो चंपा निषाद जी, हमर संगवारी चैनल में आप मन के जोरदार स्वागत हे। जय जोहार आप सब्बो संगवारी मन ला, जय श्री राम। आप मन अपन जीवन के बारे में बताओ कि कैसे आप मन यहाँ तक पहुँचे हो, कैसे एक छोटे से गांव से निकल के आज रायपुर शहर में और एक मतलब छत्तीसगढ़ में एक बहुत बड़े नाम आप मन साबित हो, आप करोड़ों लोगन मन के लिए वो आइडियल बन के साबित होवत हो वो। तो अपन जीवन परिचय के बारे में कुछ बताओ। जय जोहार आप सब्बो संगवारी मन ला, जय श्री राम। पहले भी मैं अपन बारे में बता चुके हूँ कि मोर गांव बहुत एकदम आउट एरिया में हवे, जहाँ पहली रोड भी नहीं रहिसे, अब सब चीज़ के सुविधा हो गए हे। लेकिन पहली ये सब म्यूजिक ला सपोर्ट तो करे, लेकिन उतना ज़्यादा सपोर्ट नहीं करत रहिसे, और घर ले कोनो ला बाहर निकले तो कहीं ना कहीं गांव वाला मन के एक सोच रहे कि बेटी मन ला कहीं बाहर नहीं भेजना चाहिए। वो टाइम थोड़ा सा अलग रहिसे, अभी सब चेंज हो गिस हे, सब बढ़िया हो गिस। और बाकी तो मैं बता चुके हूँ कि मैं पढ़ाई करे बर रायपुर आए रहे हूँ म्यूजिक के कमला देवी मा। जी। पहली गाना आप मन ला कैसे मिलिस हे? और ये रहिसे कि पहले आप मानस मंडली में भी कुछ अपन पिताजी के साथ जात रहे हो, कुछ गाना गात रहे हो, भक्ति संगीत में रहे हो, मतलब ओखर बाद से एकदम फिल्मी दुनिया में मतलब देखे जाए तो आप मन के एंट्री होइस हे, एखर बारे में बताओ, पहली गाना कैसे मिलिस हे मौका? पहली मैं ऐसे तो भजन वजन गात रहूँ ना, तो मैं तो काफ़ी लोगन मन पसंद करिस हे। फिर मोला एल्बम, बहुत सारा एल्बम गाए हूँ मैं, हाँ। जांजगीर चांपा में HK music है, वहाँ मैं ज़्यादा सबसे शुरू गे रहे हूँ। ओकर बाद फिर रायपुरा, फिर स्वरांजलि वगैरह, जहाँ अच्छा लगिस वहाँ बुलाए गिस हे। वो पहली गाना कौन सा हरे, ओला गुनगुनाते हो, हमर दर्शक मन सुनना चाहत हे। एकदम पहली वाला तो एकदम से याद नहीं है, पर बहुत सारा गाना रहिस भैया, जोन मतलब फिल्म के बात करूँ तो राजा छत्तीसगढ़िया में सबसे पहली फिल्म रहिस हे और खलिहान रहिस हे, ओकर बाद ये सब I love you 1, 2। हाँ, तो वो कुछ गाना, पुराना गाना, जैसे कि कोई एक गाना गुनगुनाते हो। धक धक करे छतिया मोरे, नाव ले तोरे रे पिया। दिल नइ हे अब बस मा मोरे, धड़ धड़ धड़के रे जिया। तोरे बिना कुछु भावै नहीं, तोरे बिना कुछु भावै नहीं, अब ये मोला का होगे रे। लागत हे राजा मोला तोरे संग अब तो मया होगे रे, मया होगे रे, मया होगे ना। बिल्कुल, माता सरस्वती के आपके ऊपर बिल्कुल अपार कृपा है। यही वजह है कि आजकल, मतलब आज छत्तीसगढ़ के जम्मो लोगन के घर म आप मन के गाना बिल्कुल गुनगुनाथे। अब कैसे लगथे कि आप एक छोटे से गांव से निकल के अतना बड़े, मतलब छत्तीसगढ़ में नाम कमा हो, अतना बड़े चेहरा बन के आगे हो, अब जैसे गांव जात हो तो आप मन ला कैसे फील होथे, महसूस कैसे होथे? अच्छा लगथे भैया, सबके देखे के नजरिया बदल गे। और जोन पहले एकदम मतलब सामान्य रूप से, हाँ ये तो आहे, ऐसे नहीं आज मतलब ये आहे, ऐसे वाला बात है। तो बिल्कुल संगवारी हो, ये चंपा निषाद से हमन ला एक बहुत बड़े सीख मिलथे, काबर कि कई आदमी ऐसे होथे जो हताश हो जाथे, निराश हो जाथे, और अपन सफलता जब ओला नहीं मिल पाए तो कुछ गलत कदम भी उठा लेथे। तो ये बहुत बड़े प्रेरणा स्रोत भी है चंपा निषाद जी हमर छत्तीसगढ़ के लिए, और छत्तीसगढ़ के जम्मो युवा मन के लिए भी एक प्रेरणा स्रोत है। तो आप मन, एक और ये मैं जानना चाहूँ कि आप मन के गुरु कौन हरे? गुरु तो बहुत झनी है। फर्स्ट गुरु बाबूजी है मोर, फिर ओकर बाद एक अच्छा थोड़ा गायकी वगैरह बर मोर गाँव के ही रिहिसे नूतन भट्ट जी, ओकर संग में सीखों। फिर कहीं ना कहीं जब सबसे मिले और लोक मंच के बात करो तो ये जो सत्संग मानस परिवार हे, मोर रामायण ग्रुप रहिस हे, वहाँ से मोला काफ़ी सारा मिलिस। फिर यहाँ मैं कमला देवी आंव तो चंदना मैम जी हे, मैं ओकर संग सीखे हूँ। और अभी लोकगीत के हे तो निर्मला ठाकुर जी से। जी, जी। जी। तो ये संघर्ष रहिस हवे। अउ जैसे हम ये जानना चाहबो, जैसे कि आप मानस मंडली में पिताजी के साथ जी, जी। जात रहे हो, ठीक है, जैसे मतलब फिल्मी गाना थोड़ा से गाना शुरू होइस तो घर वाले के कुछ ऐसे सपोर्ट अउ कैसे कुछ मिलिस हवे, जैसे बाबूजी बहुत बड़े प्रेरणा स्रोत रहिस हवे? जी, वो गाना वगैरह बर मोला बहुत ज़्यादा सपोर्ट, कभी रोक टोक नहीं गाना बर, क्योंकि मोर बाबूजी खुद गावे और वो बहुत पहले परी जो कार्यक्रम चले ना, नाचा, ओमे भी जात रहिस हे, कुछ कनकी के टीम रहिस हे, बहुत अच्छा टीम, ओमा भी जुड़े रहिस हे, काफ़ी लोगन मन जाने। हाँ। गायकी के अलावा आप मन अउ का में रुचि रखथो आप मन के? मेन तो मोर गायकी हे, बाकी तो आप मन के रुनझुन गाना बहुत फेमस हो रहिस हवे, अभी भी चलथे, तो ये गाना ला गुनगुनाते हो आप मन? रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी, रुनुक झुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी, मन ला मोर भाए राजा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला ना। बड़ा सुग्घर हे। बस ऐसे बस सुनते रहो, ऐसे लगथे, रोको नहीं। आजकल के युवा मन भी संगीत के मतलब क्षेत्र में आगे बढ़त हेवे, ओ मन ला आप मन का शिक्षा देना चाहत हो? आप करोड़ों लोगन मन के आइडियल बन चुके हो, आपसे प्रेरणा लेथे, ओ मन ला आप का शिक्षा देना चाहो? मैं यही चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, जो बोली भाखा हे, जो हमर छत्तीसगढ़ के फोक हे, ओला बरकरार रखे, नया में भी वो चीज़ ला शामिल करे कि हमर छत्तीसगढ़ दिखे। तो अब पुराना जितना भी रहिस हवे, जो संघर्ष रहिस हे, वो कहानी ल तो सब जानेन। अब आने वाला अउ कौन कौन सा गाना है, ये ला भी आप मन कुछ बताते हो? आने वाला तो बहुत सारा भी है, कैसे बताओ? तो संगवारी हो, आज हम चंपा निषाद से बड़ा सुग्घर गोठ बात करे हन। आशा करथों कि ये गोठ बात आप मन ला बिल्कुल पसंद आइस होही, अउ पसंद आइस तो संगवारी बिल्कुल चैनल ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अउ बगरा घलो देहू। अउ जितना भी जो सुग्घर कलाकार हे, सिंगर, एखर मन से भी गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।